धीरे धीरे नहीं, जल्दी जल्दी। ऐसे ऐसे कर ना, तहूँ जल्दी एकदम, हाँ। माँ! राजा, ठीक से पूजा करा ले ना बेटा। अतेक बड़े बड़े हो गे हो, फेर लइका मन कस झगड़थव रे। ये लड़ाई झगड़ा तो भाई बहिनी के प्रेम हे राजा के माँ। जल्दी बांध, जल्दी बांध। बांधत हों ना। अब दे मोर गिफ्ट। नहीं दो, तोर हिम्मत हे तो ले ले। अच्छा चल, ये ले ले, ये ले। अरे खोल के तो देख। भगवान हा तोर जइसे भाई दे हे, ओखर ले बड़े मोर बर का गिफ्ट हो सकथे? ओखरो ले बड़े गिफ्ट हे, देख तो सही। मोर भाई ला कखरो नजर झन लगे भगवान, ओखर हर चाहत ला पूरा कर। मोरो एक ठन चाहत हे कि अपन बहिनी बर सुंदर, सुशील, पढ़े लिखे लड़का खोज के ओला डोली में बैठा के दुल्हन बना के विदा करंव। मैं अपन भाई ला छोड़ के कभू नहीं जाऊं, मैं शादी नहीं करों राजा भैया। ये तो संसार के नियम हे सपना। बेटी ला एक दिन जाएच ला पड़थे। मोला यहाँ ले भगाना चाहत हो माँ? बेटी, ये तो भगवान के लेख हे। बेटी तो पराया धन होथे। माँ बाप ला दिल में पत्थर रख के एक न एक दिन बेटी ला विदा करे ल पड़थे। का सपना, तैं माँ बाबूजी दूनों झन ला रोवा देस यार। मैं रोवाना नहीं, सबला हंसाना चाहत हूँ भैया। माँ, बाबूजी। हाँ बेटी। महू राजा भैया ला एक ठन गिफ्ट देना चाहत हूँ। अच्छा, त दे। बाबूजी, महू राजा भैया बर एक सुंदर सुशील भौजी खोजे हूँ। अच्छा। हाँ? त कहाँ के हरे बेटी? ओकर फोटो सोटो हे त देखा ना वो। फोटो वोटो नहीं माँ, सौंहत देखा सकथों अभी। कैसे राजा भैया, देखाओं का? दिखाईच नहीं सकस। हाँ। अरे जेन लड़की राजा छत्तीसगढ़िया ला पसंद आही, ओला तो अभी भगवान बनाएच नहीं हे। बना डरे हे भैया, ओती देख। आओ, आओ, नमस्कार। बैठो, बैठो। जय जोहार। जय जोहार। बैठो, बैठो। हाँ, खुश रहो बेटा, जियत रहो। खुशी रह बेटी। मोर बेटी स्वीटी ला अगर आप मन अपन घर के बहू स्वीकार लेते हो, तो मैं अपन आप ला बहुत खुशनसीब समझतेंव। कैसे बात करथव सगा? आपके बेटी तो सुंदर हे, पढ़े लिखे हे, अइसन संस्कारी बहू तो भाग्य से मिलथे। संस्कार तो आपके बेटा राजा सिखाइस मोर बेटी ला, जउन बेटी ला मैं जीवन भर नहीं समझा पाएंव, तेला वो चार दिन म रस्ता दिखा दिस। ये सब आपके दिए संस्कार आय। आपके बेटी तो हमन ला बहुत पसंद हे भाई साहब। अउ हमर राजा अउ आपके बेटी के जोड़ी ह गजब फबही। त ठीक हे, अवइया अक्ती के मोर स्वीटी ह आप घर के लक्ष्मी हो जही। हमला मंजूर हे सगा। अरे करेजा चानी मोर। राजा। हाँ? अरे स्वीटी तैं? हाँ, मैं तो फैसला कर चुके हूँ कि अब मोला राजा के ही बन के रहना हे। अइसे का? हाँ, पर चल पहली खाना खा ले। हाँ, तो मैं अभी आत हूँ। का साग लाने हस? अमारी भाजी। अरे तब तो जोरदार मजा आही। अरे खोल ना जल्दी। अइसने रोज लानबे बिहाव के बाद।